गोंयचो सायब पायशी वो आदी गोंया आयलोलो क्रिस्ती धर्म ताणे आमकां बावार्थान पोरगोटलो चायना देसांत वेताळना वाटेरूच तो सोंपलो कूड परतून गोंया व्हरोंक तो सपनान उलोयलो ताची कूड गोंया आसा भावानी फॉरेनर बेटोंक येतात लाखांनी देस्पेस करून दुडू हजारांनी खुशालकायेन पोतून वेतात बरोन बेसावांनी खुशालकायेन पोतून वेतात बरोन बेसावांनी डिसेंबराचे तिसरे सायबाचे फेस्ते येता जायती जाणां 9 दीस पर्यान नोवेनां करता थोडे नोवेनां दिसांनी फामिलीक घेवन येतात उमो घेवन रेलिकेचो घरा बतोता दुसऱ्या धर्माचो लोक मान दिता महाराष्ट्रांतल्यान लोक चलोन येता आमी गोंयकारां मोटोरान वेता वर्सांत एक पावट वचोन थोडी रेस्पे दोंगडायता वर्सांत एक पावट वचोन थोडी रेस्पे दोंगडायता डिसेंबराचे दुसरेर खंयच्या मोनान आमी वेता सगळी रात फेरींत भोंवून बरीच जार जाता चेड्या चेडवांची मोजा जात्रेक आयल्या दिसता थोडे सोरो बियर पियोन बरेच टायट जाता असल्या मोनान गोंया वचोंक फावना मिसाक वचून उमो घेवंक वेळ ना गोंयच्या सायबा ओकमान वो दुबावना भावार्थी मनीस असले कर्तूब केदीत सादारची ना भावार्थी मनीस असले कर्तूब केदीत सादारची ना